डीजे अमित भैगनी। मोबाइल नंबर 7371884989। रिकॉर्डिंग बाय माँ जानकी स्टूडियो मुजफ्फरपुर। चोली के भीतर एकर फुलौना भइल बा आवाज। चोली के भीतर एकर फुलौना भइल बा आवाज। छौरी के तीनों जिंदाबाद, छौरा के दुनू जिंदाबाद। छौरी के तीनों जिंदाबाद, छौरा के दुनू जिंदाबाद। डीजे अमित भैगनी। मोबाइल नंबर 7371884989। तोरा आगे बजे, तोरा पीछे बजे, तोरा ऊपर बजे, तोरा नीचे बजे। तोरा आगे बजे, तोरा पीछे बजे, तोरा ऊपर बजे, तोरा नीचे बजे। लाली होट लाली के पुराई तो देले वासावाद। लाली होट लाली के पुराई तो देले वासावाद। छौरी के तीनों जिंदाबाद, छौरा के दुनू जिंदाबाद। छौरी के तीनों जिंदाबाद, छौरा के दुनू जिंदाबाद। डीजे अमित भैगनी। मोबाइल नंबर 7371884989। कबो तो छूट जाई देहिया के गरमी, पूरा भइल बा छोरी बेसरमी। कबो तो छूट जाई देहिया के गरमी, पूरा भइल बा छोरी बेसरमी। तोहरा पर केतना छौरा भइल बर्बाद। तोहरा पर केतना छौरा भइल बर्बाद। छौरी के तीनों जिंदाबाद, छौरा के दुनू जिंदाबाद। छौरी के तीनों जिंदाबाद, छौरा के दुनू जिंदाबाद। डीजे अमित भैगनी। मोबाइल नंबर 7371884989। अब ये से लटकल बा एकर झूला, लग जाई हवा जे रखी खुला। अब ये से लटकल बा एकर झूला, लग जाई हवा जे रखी खुला। टेम्बो शीतल के बबनी नहीं होई बरदास। टेम्बो शीतल के बबनी नहीं होई बरदास। छौरी के तीनों जिंदाबाद, छौरा के दुनू जिंदाबाद। छौरी के तीनों जिंदाबाद, छौरा के दुनू जिंदाबाद। चोली के भीतर एकर फुलौना भइल बा आवाज। चोली के भीतर एकर फुलौना भइल बा आवाज। छौरी के तीनों जिंदाबाद, छौरा के दुनू जिंदाबाद। छौरी के तीनों जिंदाबाद, छौरा के दुनू जिंदाबाद।